खोला ताड़ा हो कॉलर टाइट करके यहाँ उहाँ डोला ताड़ा हो। ए बाबू आज बोला ताड़ा हो कंठ खोला ताड़ा हो कॉलर टाइट करके यहाँ उहाँ डोला ताड़ा हो। कुर्सी पर बैठा ताड़ा टाई कोट पहन के पद पाव ताड़ा अब पीएम सीएम के मिला लिया आजादी बाटे लालू जी के देन से। कि सोचा सोचा ए भाई रहला कि लोगवा बोलत रहे हमनी से अब हो बोलत रहे हमनी से प्रेम से आइल बदलाव लालू के लालटेन से मानसिक आजादी मिला लालू जी के देन से। जब बतिया न सहाइल कि अपने कोई के हो घोटाला तबो न दहाड़ कम भइल उलयन के जोश भरत रहले हन लोगवा में प्रेम से। असली आजादी मिलल लालू जी के देन से। जरे के रसरी जरल बाटे मगर मिटावल बहुत जरूरी बाटे।